जय जोहार संगवारी हो, मैं संतोषी स्वागत करत हूँ आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। तो संगवारी हो, सुबह कन के समय हे, आज हवय सोमवार अउ आज हवय 2 तारीख अउ आज से जेन हे मैं ह शुरू करत हूँ संगवारी हो पशुपतिनाथ व्रत। पशुपतिनाथ व्रत करे से बहुत ही ज़्यादा पुण्य के साथ जेन हे जो भी हमर मनोकामना होथे वो पूरा करथे। वैसे तो भगवान शंकर हमेशा जेन हवय अपन भक्त के मन के ऊपर जेन हवय कृपा बनाए रहिथे। तो आज जेन हवय महू शुरुआत करत हवं पशुपतिनाथ व्रत ला। देखथन भगवान भोलेनाथ हमर जीवन म का का सुख समृद्धि लेके आथे। वैसे भगवान से जेन हे कोई ऐसे चीज़ के कामना नहीं करना चाहिए, है ना। जो भी देथे परमात्मा हा बहुत ही भर भर के देथे संगवारी हो। तो वही हे, तो अभी जेन हवय मैं कुछ सामग्री जेन हवय रखे हव, लेके जाना होथे वो। अभी माता रानी के, कान्हा जी के पूजा पाठ जेन हे भी करना हे। तो चलो फिर बने रहो वीडियो में लास्ट तक। अच्छा लगही तो चैनल सब्सक्राइब, लाइक और शेयर करे झन भुलाहू संगवारी हो। तो यहाँ पर मैं जो सामग्री रखे हव वोला आप मन ला जेन हवय दिखात हव। तो संगवारी हो, सुबह के पूजा में देख सकते हो आप, यहाँ पर जो भी फूल आप मन ले सकते हो। धतूरा के फूल, आक के फूल बहुत महत्वपूर्ण होथे। सफ़ेद फूल भगवान शंकर ला बहुत प्रिय होथे। जो भी चंदन, गुलाल, इत्र, पंचामृत अउ दीपक, ये देखव आप मन ह। अउ ओखर बाद फिर चावल हे, धूप बत्ती, ये सब जेन हे हमन ह रखथन। ओखर बाद फिर हमन ह पूजा करे ल जाथन। एमा से आधा भाग ला भगवान ला चढ़ाथन, वही आधा भाग जो हे शाम के समय जेन हवय ओला चढ़ाना होथे। तो यहाँ पर भगवान भोलेनाथ के मंदिर में मैं आ चुके हूँ। ये है ये भगवान शंकर के शिवलिंग। यहाँ पर भगवान शंकर के पूरा परिवार विराजमान हवय। तो सब जितना भी चढ़े सामग्री रहिथे संगवारी, ओला पहली हमला निकाल देना चाही, बढ़िया से साफ सफाई कर देना चाही। ओकर बाद भगवान शंकर के शिवलिंग के जेन हवय हमन ला स्नान कराना चाही। तो देखो, ए प्रकार से जेन हवय शिवलिंग के स्नान जेन हे हमन जल से अभिषेक पहली करथन, फिर वहाँ दूध से अभिषेक करथन, ओखर बाद फिर हम फिर जल से अभिषेक करथन। ओखर बाद फिर जेन हवय हमर पास जो भी पंचामृत बना के आए हन या दही हवय, वो सब ला जेन हे हमन ह चढ़ाथन। पंचामृत अगर हमन ह बनाथन संगवारी हो, तो दूध, दही, घी, शहद, शक्कर डाल के एक साथ ही हमन चढ़ा सकथन, नहीं तो एक एक करके हमन ह चढ़ा सकथन। तो यहाँ पर जेन हवय मोर घर के मोर जेठानी ही पूजा करत हे, तो आप मन ला दिखात हव मैं ह। ऐसे ही हमन ला पूजा पाठ जेन हे करना चाही, अपन हाथ से जेन हवय भगवान शंकर के शिवलिंग ले स्पर्श करते हुए, ताकि भगवान हमर जो भी कष्ट हे ओला दूर करे। ये देखो, ऐसे ही पूजा पाठ जेन हे हमन करत हवन। तो संगवारी हो, पशुपतिनाथ व्रत तो बहुत सब झन मन करत हवय, अउ एखर कृपा जेन हवय भगवान शंकर के हर झन के ऊपर म जेन हवय बने हे। ओखर बाद भी जो हमन ह गुलाल चंदन लेके आए हन, वो सब चढ़ाना चाही। अउ वैसे ही पूजा पाठ जेन हे हमन करथन, वैसे ही भगवान शंकर एक लोटा जल से ही प्रसन्न हो जाथे संगवारी हो। लेकिन बहुत यहाँ पशुपतिनाथ व्रत की महिमा अपरंपार हवय। यहाँ पर जो भगवान शंकर विराजमान माता पार्वती के हस्त कमल म विराजमान हवय, वहाँ पर भगवान श्री गणेश हे, भगवान कार्तिकेय महाराज हे अउ अशोक सुंदरी। तो ये तीनों के जेन हवय बहुत महिमा हवय संगवारी हो। तो यहाँ पर जितना भी इकर परिवार हे, उनकरो भी पूजा पाठ जेन हे हमन ह अच्छा से कर लेथन। अउ शाम के समय हमन ह पूजा पाठ करे ला जाबोन, यही तरीका से जेन हवय पूजा पाठ होथे संगवारी। ओखर बाद जो भी बेल पत्र, शमी पत्र, पान पत्र, फूल, ये सब हमला अर्पण कर देना चाही। ओखर बाद फिर ये है दोपहर के समय मैं ह बनात हव यहाँ पर भोग प्रसाद। भगवान शंकर के लिए जेन हे भोग प्रसाद बनाथन संगवारी हो, तो उतना ही बनाना चाही जितना हमन ला भोग प्रसाद लेके जाना चाही। एक हिस्सा जेन हे अपन लिए रखना है, दो हिस्सा भगवान शंकर जी के लिए रखना है। तो ये सिंघाड़ा है संगवारी हो, सिंघाड़ा म डाल देथव दूध, ये देखव आप मन ह, अउ बढ़िया से जेन हवय एखर प्रसाद बना लेथन। अउ ओखर बाद फिर मैं लेके चलिहौं मंदिर में। अउ यहाँ पर हमन ला छः दीपक जलाना होथे, मतलब छः दीपक बनाना होथे, तो छः दीपक में से पांच दीपक हमन ला जेन हे भगवान शंकर के मंदिर में जलाना होथे अउ एक दीपक जेन हे अपन घर के दुआरी म। यहाँ पर शाम के समय के पूजा करे बर हमन ह आ चुके हन। ये देखो, ये है सार्वजनिक रूप से बहुत सुंदर जगह में ये भोलेनाथ के मंदिर बने हवय संगवारी हो। अउ ये देख सकथव कितना झने मन ह जेन यहाँ पर आके भगवान शंकर के पूजा पाठ म करत हे। अउ इतना एक झने के तो बहुत ज़्यादा दुख रहिस हे, महू ला बहुत ज़्यादा जो भी मोर कष्ट हे भगवान शंकर तो हरहीच हे, मोला पता हवय। अउ यही श्रद्धा भाव हे संगवारी हो, तो संध्याकालीन पूजा म हमन भोग प्रसाद अउ ये दीपक सब ला लगा दे हन, पूजा पाठ अच्छा से करे हन। तो बस भोलेनाथ की कृपा सबके ऊपर बने रहे। जय जोहार, जय छत्तीसगढ़।